लुको धान माथे रण। अरे। लुको धान कहता घरे दीणो नी वे और ठाडो वाजे लो हाथ में नी आवे। अरे, अरे। होज रा कीधो लो हवार रा मळे, ने हवार रा कीधो लो होज रा मळे। अरे। लुको धान माथे रण, घरे कृषका नार। नार। पगाऊं पैदल सालणो है नुगरा रा व्यवहार। व्यवहार। वही है जको लूखी रोटी धके देन जीमबा बे जड़े तो मोंगता वाळो आवेन तैयार वे। अरे। तो वा पसे नी उतरे। अरे, अरे। और मोंगता वाळा ने जीती करेन मेले जतरेंग तो वा लुगाई के के कोई ठा कतरा कीधा है फलाणो न ढीकरो न, जो कोई रोटी भावे न कोई बीजी। अरे। लुको धान माथे रण, घरे कृषका नार। अरे, अरे। पगाऊं पैदल सालणो है नुगरा रा व्यवहार। व्यवहार। ऊनो घी ठाडो धान, घरे अवसरा नार। अरे। ऊनो घी के तो घरे धीणो वे। अरे, अरे। ठाडो धान केता घरे कोठी कणारा वे है। अरे। ऊनो घी ठाडो धान, घरे अवसरा नार। हाँ। तरकी ऊपर सालणो ये है सुगरो रा व्यवहार। अरे। प्रथम मानो सांभळो उपदेश ले गुरु तणा। अरे। तजो प्रायश्चित प्राणिया, धर्म ने धावो घणा। अरे, अरे। अबे देखो गुरु तो करना, पण हमजे नी करना। अरे। गुरु कीधा रे बाद में जो आड़ो पर्दो आवे, तो पहली हमजे नी करना। अरे, अरे। गुरु कीधा रे बाद में ओपे होनो कियो तो होनो इस। अरे। वणन कतीर ने केवीजे। गुरु है लोभ की धारा। अरे। सही गुरु जो लोभी वे, तो बीजा तो परा के, बीजो ओपे खुद ही वणन लोभी नी कियो। अरे। ओपे वणन केड़ा समझणा चाहिजे? 52 अवतार। अरे। राजा बलि रे कने 52 आंगली देव धारण करे ने 52 अवतार गया हता। अड़ी पावड़ा धरणी मांगवा। अरे। वणो रे क्यों लोभ है तो, वे तो मांगवा आया तो एक कारण थी मांगता। अरे। गुरु है अहंकारी दुर्वासा मुनि कर धारी। गुरु है नितकामी तो थू है कृष्ण रूप जो है स्वामी। अरे। जो निष्काम भावना रा गुरु परा मिले, लोभ के लालच के कोई तरह री खटकत नी वे, तो ओपे जाणो के कृष्ण भगवान मिलिया है। अरे सा अरे। गुरु रो निंदक है, तो वणन तरवा रो रस्तो नी मले। अरे। भले ही अवतारों री भगवान विष्णु री शरणों पर जाए, अरे, तो वटे कोई रक्षा करवा वाळो है कोई नहीं, नहीं। कई हुआ? अरे सा। एक मगतो आदमी जो गंगा जी गियो। अरे, अरे। जाणो करने गोम रा स्यार संजने डोकरे विचार कीधो। अरे। कियो रे नी तो अणे गोम रे माई कदी पाई मने सा। अरे। नी कदी पाई बीड़ी। अरे। ने अणन परो ले जाओ गंगा जी। हाँ। पसे सोकरो न करियो फोन। अरे। सोकरा जो देसावरती घरे आवे। हाँ। ने लारा बेड़िया धुजावे ने खर्चो करे तो करे। अरे। तो गोम रा आले मळे न कियो बापू थाने गंगा जी हालनो है। हाँ। अरे के गंगा जी तो मारे भाभी गया। नहीं। ने माती कोई गंगा जी अवाए? नहीं अवाए। अरे के बापू हालनो पड़ी। अरे। ने खर्चो वे जको हैंग मैं दइयो। अरे। तो कियो भाड़ो नी वे तो मैं दइयो। अरे, अरे। तो वरे के परो हालो। हाँ। तो बापूजी ने सीधा लेन गया गंगा जी, गंगा माम झीलवा लागा। अरे। झीलेन एक झीलेन बारे आयो, जतरेंग तो पंडित तैयार। अरे। लाओ जजमान दान पाणी करो, सोपड़ा में नोम मड़ाओ, गंगा माम हनोन कीधो है। अरे। वो मगतो आदमी एकण पाड़े ऊभो है तो। हाँ। अणे विचार कीधो रे कियो रे अटे तो जाणे STD में थी बिल आवे जी, बिल आवे। अरे, अरे। ने ओपणे तो झीलनो ने। ओपे तो नी भाई तो रात रा झीले यो। अरे। गंगा तो हागे री हागे। हाँ। कोई रात रा गंगा बीजी है? ने। हमें हैंग गंगा माम झीलिया। अरे। झीलेन बारे आया। ने कियो रे भाया हमें थुई झील। अरे। के नाना माती तो एड़ा ठाड़ थी झीलाए। ने। मु तो बराबर तावड़ो आवी जरे झीलूं। हाँ। तो कियो रे झीलनो वे तो झीलजे नितर खाड़िया रे माय। वासा हमें आपरे धर्मशाला में एक भाड़े कमरो राखियो। अरे। रात विश्राम लीधो। आधी रात रो सुमार हुओ। अरे। आधी रात रा गंजर वाजिया ने वो मगतो आदमी मस्त दिन बैठो हुओ है। ओए। ने कपड़ो हमत पड़ियो वण गंगा रे माय। गंगा रे माय पड़ियो। भगवान विचार कीधो रे कियो रे नीठा नीठ तो गंगा जी आयो है। हाँ। ने पासो वो हैज ऊपरो जई। अरे। जरे भगवान ब्राह्मण नो रूप धारण करे। हाँ। ने आवे तैयार। तैयार। जड़े भाई झीलेन बारे आवतो हतो नी, हाँ। ने जड़े पंडित तैयार। तैयार। लाओ जजमान दान पाणी करो, सोपड़ा में नाम मंडाओ, गंगा जी में हनोन कीधो है। अरे। अने वणे मगते आदमी विचार कीधो रे, कियो रे हमें कऊं करो? हाँ। बेटा पंडा तो रात रा ही नी जपता। अरे। कियो बावसी, मैं तो पिया तो हाथे लेने आयो तो, तो के का म्हारे तो भाड़ू अने हाथ वाळे ने गोम वाळे दीधो है। अरे। जो थे मोरे गोम रे मांय आवो, हाँ, तो थोने 1.25 रुपयो दान रे मांय। गोम रे मांय आवजो, सीत वे न आवजो, अरे, ने वोई घरे आवजो, अरे, तो 1.25 रुपयो दान रे मांय दऊं। अरे। भगवान विचार कीधो रे, कियो ओ अणियारो रो सोर केड़ो मळियो। हाँ। घरे आवजो न वोई के 1.25 रुपयो दान रे मांय दऊं। अरे। भगवान कियो भाई आवूं। वासा हमें आपरे 2-4 दन वटे आर गंगा जी दर्शन बीजा कीधा। हाँ। पसे आप आपरे घरे गया। मगतो आदमी वोई आपरे घरे जाए मोसो ढाळे न बैठो। अरे। मन रे मांय बात घड़े ने भोगे है। कियो रे गंगा जी गया हो, सत्संग करावणी पड़ी, भजनिये बुलावणा पड़ी, खर्चो वेई। अरे। इयो में बात विसारे घड़े न भोगे। हाँ। जतरेंग तो भगवान पंडित रो रूप धारण करे ने आवे न तैयार। तैयार। वणी लुगाई बारे आवे न देखे, हाओ के कोई महाराज आवे। हाँ। ओ आगो वेन भाळे के हो बेटो वो पंडो वोईस आयो। आयो। ओ उलड़े न सीधो वळियो पोळ रे माय। मोसो ढाळे न हूतो। अरे। स्यार राला माथे ओढ़ेन। ठाडो ने ऊनो ताव आणेन। अरे, अरे। ने वणेरी लुगाई ने कियो रे माय आवा देजे मती। ने पूछे तो के है मोदा। अरे। अरे के हाजो ने कीकर को के थारे बीजी बात करनी ने। वा लुगाई बारे गी। अरे। अठीने महाराज बूझियो रे, कियो रे हाओ के मोरे जजमान ही ने? तो कियो रे थोरे जजमान तो गंगा जी गया न ठाडा पाणी में झीलिया जो मोदा पड़िया। अरे। तो कियो रे बुआ, बुआ मुई ठीक आयो। हाँ। मोदा पड़ियोड़ा है, मळेन तो जाऊं। अरे। तो कियो रे कटे हूता, मूं मांयस परो जाऊं। जाओ। के ना ना थे मांय नी जाणो, मूं बारे बोलाऊं। अरे। वा लुगाई दौड़ेन पासी मांय गी। अरे के थारो बाप तो मांय आवे रियो है। अरे। अरे के वटेस रोक ने यूं के भोपोजी रो नाय माथे सोया पाड़वा रही। अरे, अरे। वा लुगाई दौड़ेन पासी बारे गी। कियो महाराज थे अटाऊ जाओ जो बात करो, क्यों? कियो के का थोरे जजमान तो मोदा घणा है। अरे। ने भोपोजी रो नाय माथे सोया पाड़वा रही। अरे। अरे के अतरा मोदा है तो मूं सीतवेन मळवा आयो, मळेन तो जाऊं। वा लुगाई दौड़ेन पासी मांय गी। अरे के थारो बाप तो अलड़ेन मांय आवे रियो। हाँ। अरे के वटेस रोड़ ने यूं के हमें वे तो गिया परा। गिया परा ऊंसा। हाँ, सलिया परा। हाँ। अरे के जीवतो न कीकर को के थारे बीजी बात करनी ने। वा लुगाई बाप री घरा धणी रो वसन है। अरे। दौड़ेन पासी बारे गी। कियो महाराज हमें थे अटाऊ फुर्ती करो जो बात करो। क्यों? अरे, अरे। कियो के का थोरे जजमान तो हमें गिया, टिकट लाइयो। गिया परा जरी के हाँ। तो कियो रे बुआ, बुआ, मुई ठीक आयो जो कियो हमें बारी तो करावे नी जो। ओ, अरे, अरे। वा लुगाई दौड़न पासी मांय गी। अरे। अरे के थारो बाप तो 12 दन कोन हरके। अरे, अरे। तो कियो सोन नी हरकतो। हाँ। हमें मूं मुओ तो थारे काऊ करनो? अरे। खूणे बेन रोवणो। हाँ। लोबो घूंघटो काढ़े ने खूणे बेन रो। अरे। तो बाप री घरा धणी रो वसन है। हाँ। जो हाथ भरियो घूंघटो काढ़े ने खूणे बेन रोवा लागी है। हाँ। तो एकली रोवे, पण जाणे स रागणी ने 36 रागणी भेळी सोधे है। हाँ। पूरा गांव रे मांय रणखार पड़ियो। अरे। पूरो ही गांव बादू विचार कीधो रे, कियो रे काले तो गंगा जी थी आया। हाँ। ने आज तो गुतू गिया इस परा। गिया इस परा। केड़ा आदमी हता। हाँ। इयो करन मनक हुआ हैंग भेळा। मनके विचार कीधो रे, कियो रे सोकरा तो हैंग बैठा है देसावर। अरे। ने वे आवी जतरंग तो टेम लागी। हाँ। ने मौसी बीजी वणावे ने अणो ने हमें ले जाओ जो बात करो। करो फटाफट। तो मौसी बीजी वणावे ने शमशान में ले जावा री तैयारी कीधी। अरे। वा लुगाई रोवती रोवती कहे, अरे के भाया क्यों बळे है, क्यों मरे है? अरे। ने ये तो थने जीवतो परो बाळी। हाँ। वो हमें हूतो हूतो इशारा करे। अरे। के थू थारे रो, बीजू करनो नहीं। ठेठ शमशान में लेन गया। अरे। पूजी देवा री टाइम कीधी। अठीने भगवान विचार कीधो रे, कियो रे वो तो जीवतो ही हती परो वेई। वेई। ने जीवतो ही परो बळी। अरे। जरे भगवान पासो ब्राह्मण रो रूप धारण करे, ने आवे ने कियो रे भाया क्यों बळे है, क्यों मरे है? अरे। तो कियो भाया थू 1.25 रुपयो क्यों मांगे है? अरे, अरे। अरे के मारे तो नी सहज तो मूं तो हैज परो जाऊं। हे। पड़िया कोदिया लारे को मारो रे मारो। मारो। अरे सा, अरे। बोल सतगुरुदेव की जय हो। तो भक्तों, मगतो आदमी री तो एड़ी बात है। अरे, अरे। जाती रे मणियागर पासळ बाळिया रे जगे मां। ए नजर आया वादळिया मेल, ए, ए, आ, आ। खमा, जाती रे मणियागर पासळ बाळिया उमर मां। बोलो नजर आया वादळिया मेल, ए, ए, आ, आ। वादळिया मेल में माया माळती उमर मां। मारे घरे तू लदराणा गढ़े रो राजो। ए, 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 आ, आ। खमा, खाती रे पीती ने माया माळती उमर मां। ए दासियों दाबंती मारा पावा दे। ए, ए, आ, आ। खमा, सैर ने नीर रे सरीका दीकरा जगे मां। मारे संदन सरीको भरतारो। ए, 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 आ, आ। तो सैर ने नीर रे सरीका दीकरा रे जगे मां। मारे संदन सरीको भरतारो। ए, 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 आ, आ। खमा, एक दिन रो झोलो परो वाजियो उमर मां। मैं तो होगी रे घर घर री पणियार। ए, खमा एक दिन रो झोलो परो वाजियो रे खामदा। मैं तो होगी रे घर घर री पणियार। खमा मोनका सरीको रतन पामणा रे पामणा। ओ तो मले ना दूजी वारंवार। वारी कलम फुलड़ा ने रे जाई वासना सतिया री। ए अमर साधुड़ा वाला नाम आजे। आहा। कृष्ण कन्हैया लाल की जय हो। सनातन धर्म की जय हो।